इश्क वो जरा तीर अकेला वेखम डूजम जंगल बेला हथ न आयम वक्त को वेला हथ न आयम वक्त को वेला अलग थाऊं मार करींदा ढोलन बल बल। हार सिंध जो भलोड़ फनकार सैयद सलेमान शाह। सिंध जो नाले वारो रागी सैयद सलेमान शाह जुलाई 1993 ते ज़िले छटे जे शहर जातीअ में सैयद अब्दुल्ला शाह जे घर में जनम वरितो। हिन राग ऐं रक़्स जी सिखिया उस्ताद बचूअ खां हासिल कई। हिन पंहिंजे अनोखी रक़्स ऐं ॻाइण जे अंदाज़ सबबि पूरी दुनिया में तमामु घणी मक़बूलियत माणी। हू सूफ़ियाणी कलामनि ते नचंदे न रुॻो पाण विजद में हलियो वेंदो हो बल्कि महफ़िल में वेठल ते बि विजद तारी करे छॾींदो हो। पेरनि में पातल घुंघरू छिमकाईंदे हथनि जे जलतरंग अदाउनि सां सांग सिंगार रसामा ऐं जज़्बात अंगेज़ अखियुनि जी तांघ भरियल अदाउनि ऐं इशारनि सां जॾहिं सुहिणा पंहिंजे अखियुनि खे झल तूं ॻाईंदो त उन सां गॾोगॾु जॾहिं संदसि जिस्म जो अंग अंग नचंदो त महफ़िल में वेठल हर फ़र्द जी दिलि गुल जी टिड़ी पवंदी। अज मुका हो प्या बन मारो मुझो मनेड़ो बन अज मुका हो प्या बन मारो मुझो मनेड़ो। सैयद सलेमान शाह खे सूफ़ियाणे कलामनि ते रक़्स करण जी वॾी महारत हासिल हूंदी हुई। सैयद सलेमान शाह हिकु सुठे रागीअ सां गॾु हिकु सुठो अदाकार पिणु हुयो। हिन सिंधी फिल्मनि एकता उमर मारवी शहर फिरोज़ चांदोगीर नूरी जाम तमाचीअ हाज़िर साईं ऐं परदेसी जहिड़ी फिल्मुनि में कमु कयो बल्कि उन्हनि में पंहिंजा कलाम पिणु ॻाया। हिन सिंधीअ में दिलि तोखे ॾेई दर्द पिरायो असां को इश्क मरेंदा ढोलण वल वल क़तल करेंदा जहिड़नि मशहूरु गाननि सां गॾोगॾु उर्दू पंजाबी गुजराती ॿोलियुनि में बि ॻाए केतिरियूं ई ऑडियो कैसेटूं आंदियूं। पुनर्जी हक में चाट चुमती सलेमान शाह बरतानिया रूस तुर्की ऐं ॿीहर मुल्कनि में पंहिंजे फ़न पेश करे वॾो दाद हासिल कयो। आख़िरकार सिंध जो ही महा कलाकार 18 अगस्त 1996 ते ही सिंध सूंह जहिड़ो सूफ़ी मुंश फ़नकार पंहिंजे हज़ारे चाहींदड़नि खे सोगवार बनाए असां खां सदाईं लाइ विछड़ी हलियो हुयो। सिंध जो ही भलोड़ फ़नकार जिस्मानी तौर त जुदा थी वियो पर संदसि ॻायल कलामनि खे अॼु बि ॿुधी ॾाढो यादि कंदा आहियूं। पंहिंजे दर्शन जो प्यालो प्यार उञायल अखियुनि खे अचे को करार उञायल अखियुनि खे अचे को करार पंहिंजे दर्शन जो प्यालो प्यार उञायल अखियुनि खे अचे को करार उञायल अखियुनि खे अचे को करार। सवा तो का सूरन में आए जिंदगी बने दिन दुनिया की काई खुशी बड़े आए दिल जे चमन का बहार उञायल अखियुनि खे अचे को करार उञायल अखियुनि खे अचे को करार। पंहिंजे दर्शन जो प्यालो प्यार उञायल अखियुनि खे अचे को करार उञायल अखियुनि खे अचे को करार।